हे। बाबा रे भीड़, मइसे के मारे सैमो सैमो दाई, ते कहाँ पेल दे रे डोकरी? मोला इसने में रपेट डारही का दाई, मैं रपटा जाहूँ का वो? बाबा, लेकिन केहे हे ओला तो, जो डर गया वो घर गया। तो डरना कोई ला नहीं है, डरना कोई ला नहीं है। तो आ जाओ तुमन, मोर ऊपर टूट पड़ो, मोला बर्बाद कर दो, मैं बर्बाद होना चाहत हूँ। लेकिन ओला तो केहे हे, मैं पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। केवल मैं मोर डोकराच करा झुकथों। काबर ओकर करा नहीं झुकहूँ तो काकर करा झुकहूँ? हाँ, ओकर करा नहीं झुकहूँ तहन ओ तो गय गा, अल्लर हो जाही। जेकर ले चल दई, मैं जाथों मोर डोकरा करा। येला तो आज डोकरा ला घर में जाते एकर बूता ला बनाहूँ कहत हूँ। भाई, सबर दिन के लिए धर के पुदक दे। हाँ, ये अब्बड़ बुलंता हो गए ना, मैं बिहान के निकले हँव वो भाई कि काला कबे ये डोकरा ला। आज तो घर में चल ना डोकरा, ते देख लेबे। हाँ, चल दई। ए, मोर गुलाबी गाली रे, मोर चुमकू चुमा चाली रे। मोर गुलाबी गाली रे, मोर चुमकू चुमा चाली रे। पिरई से दई। एकड़ा एकड़ा रा रे बिना एकड़ा एकड़ा रा, एकड़ा एकड़ा रा रे बिना एकड़ा एकड़ा रा। ए डोकरी, ये ते आगे वो सहार। मैं नहीं रहूं घर में तहान रिकॉर्ड चालू कर रहे था और गिदिन गिदिन की, गिदिन गिदिन की, इतना भीड़ रहते हैं। तोरे बीच में तो घर में मैं नाचत हंव वो मोर जोजवा। मोला बे कबे। त सब कबे कबे मोला जोजवा भर मत कबे, मैं बता देत हूँ। त जोजवा ला जोजवा नहीं कहा तो। कौन है जोजवा है? कौन है जोजवा है? कहीं नहीं कहा तो एकर मतलब चिल्लाते जात हते हैं। त काय कबे तो कहना का? काय कबे तो कहना का कहा थे? रहा तो। त ते अतका जान ले कहाँ गे रहे रे? ये कौन ला कहा था रे? मैं तोला नहीं कहा थो रे। त मोला नहीं कहा था तो कौन ला कहा था रे? तोला कैसे कह दूँ रे? मैं अपन आप ला कहा थो रे। अच्छा, अच्छा, अच्छा। हैं? हाँ। बिहान के निकले हस अउ घर में कहीं चीज ह नहीं है, तोला संसो नहीं होई? ये दे डोकरी। हाँ। ये हमर गांव पंचानपुर में। हाँ। ये आज दसरा है, आन सियान बैठ न रात दिन एती ओती घूमत रहत। अरे एको दिन हमरो संग में तो बैठ उठ किस ना, तो ये हमर गांव के भैया मन सन में बैठ गया तो का गलत करे हूँ बता तो। ये भाई, मैं डोकरी हो गए, फेर मोर शौक ला नहीं जानत हस वो। ले। हैं? काय शौक है वो? एक दिन कहूँ नहीं पाँव, एक दिन कहूँ आड़ हो जाथे तो जानथस नहीं। जानत हो। ते मार में नहीं बाँचत तेला। सही बात है। मोला डेली चाहिए, डेली। दू ठन। काबर पीबे त पट ले नींद परथे। का के छाड़त के रात भर सुत। ते पी डारे हस? नहीं, मैं तोरे को कनी बाँचे होई तो दिही कहा थो। येला उतार तहाँ देत हूँ। ले। हाय, तोला लतके कस लागत हे वो। ये दे जोड़ी। हाँ। हमन दूनों जन इसने गोठियात रहबो त हमर जिंदगी के का होही जोड़ा? का होही? देखत हस, एक ते मन जादा बात करथे, काम धाम नी करे कि ये हमन ला कोनो काम नी बलाय। नी त अभी काकरो करगा हेरे बर, काकरो बियारा छोले बर, हाँ। एको झन तो मोला बलातिन। अभी तो ब्यूटी पार्लर खोले हंव। का? पारा में। कब ले वो? वो तरी में बनात रहे तो अभी दूसरा बिल्डिंग में लिख दे हंव। का लिखे हस? अभी तो पेंटर ला लिखवा के आत हंव। अच्छा। तब वो। का लिखाय हस? नीचे का बाल ऊपर बनाया जाता है। अच्छा, अच्छा। ब्यूटी पार्लर। हाँ, हाँ। मोर नाव का हे वो? ए, अब्बड़ दिन ले नी धरे हंव तो सुरता नी आत हे नाव ला। कइसे ते नाव ला नी जानस वो मोर नाव? तोर नाव? दुखियारिन बाई। हाँ। ब्यूटी पार्लर दुखियारिन बाई लिखवा दे हंव मैं हा। दुखियारिन बाई? तोला पइसा के टेंशन नी हे। हाँ। चल ते मोर संग में मोर ब्यूटी पार्लर ला देखबे। ए, एक बात अउ हे देख। हाँ। ते ओ बिजनेस करबे, अउ मैं का करहूँ बतांव? हाँ। अच्छा, ये गांव में सब बुलत रथे, धस धस के जात रथे लड़का मन ह ना। ये दे। ओकर करा ले हम ठग जग करके पइसा कमाना हे। आजकल जेकर पास पइसा हे डोकरी, उही ह इंसान हे। अउ तोर हमर असन ला कोन पूछही दुच्छा में? ते तो दुच्छा हस वो, जांगर भर ला जान, तहाँ तोर कहीं में दम नी। ले दे। ये दे वो, जथा शक्ति ओथा भक्ति कथे। पतला देख के लड़ना मत, मोटा देख के डरना मत। भाई, जब ले आय हंव, तब ले ते ढंग से लोडिंग ला नी जाने। ये हे। भाई, ये दे वो। ओए। अब शरीर ला धरे ले का होही, जतका काम करथों, सकथों, ओतका करथों मैं हा। उद्दे हाफर जाथस वो ते हा। काय? अब्बड़ दिन होगे काम नी करे हों ते, थक लागथे। तोला बाटल के जरूरत हे। हाँ। हाँ। हाँ, हाँ। मोला ते हखराय करबे, ठीक हे? गोठ बात में। हाँ, चल, ले चल। चल, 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 डोकरा, पइसा के ते टेंशन मत लेबे। लेकिन का करबे वो डौका तो मोर। ले। मैं जिसने कथों उसने करथे ये हा। हाँ? तहने का? काबर एला लालच हे, ये दे। ले ना वो, हई, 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 हई कहिके। ये दे वो। हाँ। आदत बन जा रथे, अतकी मतकी एको झिल्ली नी मारबे त नींद ह नी परे। उपाय के ते लान के राखे रथे तो हई, हई, हई कहत रथों। अगर तुमन ला विश्वास नी हे मोर बहिनी हो, तो अभी तुमन ला विश्वास करके देखा देथों। इसने हो जाही अगर पत्नी, तो जे दुनिया ह सतयुग लहुट जाही वो भाई के। का? अभी परछो देखात हों मैं हा। का होगे? ए जी। ये दे हो तो। एकरा बइठ जा। ओ एक दाना सूत जा। ये, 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 ये। उठ के फेर बइठ जा। तोर सामान ला उठा। अउ मोर से गले मिल जा। हबे! तो बइठ के हे त बइठे, सूत के हे त सूते, उठा तोर सामान ला के हे त उठा। ये उमर में ते मोला मोर से गले मिल जा मत कबे भाई। ये हरे मोर स्वामी, चल वो चला। ले चल। ये दे, एकरा बइठे रथन। मैं कति कर बइठे रहंव? ते वो दे बरदी ठोकान में बइठे रह। खेत खटान में? हाँ, तोला बइला हे कहीं। अच्छा। हाँ। ले चल। Hello, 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 hello. आवाज, आवाज, हेलो, हेलो, हेलो। जय हो। जी, हेलो, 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 हेलो। नैन ला होगे देख के सागर, बिंदिया लाग चार, होठवा ला होगे अवध किरनिया, मीठी मधुर मुस्कान, तुम जान हो, हमर जान हो, तुम जान हो, हमर जान हो। तुम जान हो, हमर जान हो, तुम जान हो, हमर जान हो। तुम जान हो, हमर जान हो, तुम जान हो, हमर जान हो। ये भड़वा फोर डारही कस लागथे रे। कोन रे? हरामजादा करो, हाथी असन डोकरी नी देखत हे, कोन हे कुत्ता हरे? कोन? ए डोकरी। ए, किसको डोकरी बोलता है रे? हैं? किसको डोकरी बोलता है रे बड़ा? ये दाई रे, हाय रे। ये दाई। हाय। फूट गे का वो? टूट गे वो। ये दाई। मैं तो इसने बर्बाद हो जा रहा था, मैं फूट गे का कहात रहे वो। का होगे? एला कैसे डोकरी कहात हस रे? का ये डोकरी ला डोकरी नी कहांव, तो मोटियारी कहांव एला? ए, काला देख के डोकरी कथस रे? का होगे? मोर बाल करिया। अच्छा। है, मोर साड़ी मोटियारी असन। अच्छा। मोर चूड़ी हा बोहासिन असन। हाँ। काला देख के ते डोकरी बोलथा रे? इतना मारूंगा बेटा, इतना मारूंगा, आगे से ऊँ, पीछे से टू निकल। तोर हिम्मत कैसे होइस रे? ए डोकरी। ये मोर पंचमपुर में तोर नाचे के हिम्मत कैसे होइस? का बोले, का बोले? यहाँ महीना में 40,000 पटाथों रे भड़वा। ते हाँ। हाँ। नाचे बा? हाँ। बाप रे, डोकरी के पावर। केवल मैं नाच सकथों इहाँ। ये पंचमपुर गांव में? अउ आके ते इहाँ बछवा अस ठाड़ कूदत हस रोगहा। वाह। ते साफ साफ ते बोल, ते उल्टा पुल्टा मत गारी दे दे। ए दे सुनत हस? का होगे? एला मैं आज तक मैं डोकरी नी कहांव, कैसे वो? हाँ, हाँ। ये कोन हे जानथस? कोन हे? हाँ। ये मोर इहाँ के बाई हे। ये तोर इहाँ के दाई हे। हाँ, ये मोर बेटा हे ना बेटा। चुप हे। ना बेटा कहत हे, ए हा मोर इहाँ के बीबी हे। ये तोर इहाँ के दीदी हे। हाँ, एकर बड़े दीदी हों ना भाई। ले। मोला दसरहा बर ले आ ना भाई। ए पूजा रे साला ला घर के। अरे ए हा मोर इहाँ के वाइफ हे, वाइफ। ऐसे ये एकर इहाँ के पाइप अस। हाँ, हाँ, मैं एकर इहाँ के पाइप हों। एकर 5 के मोटर हे। हाँ, एकर पानी ला नी देखे हस। कैसे चलथे वो? ये दई गद गद, गद गद, गद गद। मैं 5 के पाइप के हों, मोला ऐसे लागथे लटपट संभालथों, फट जाहूँ कस लागथे। ये सही कथस वो। ए रे बाबू। काय बाबा? ते नी समझत? ए हा मोर घर के डौकी हे। ऐसे साफ साफ बोलते तो मैं कब आगे पीछे घूमते हूँ तुम्हारे मन के? होगा, छत्तीसगढ़ी में नहीं गोठियाथे। हाँ? हिंदी में बात करते बात करती है। अरे, मोर घर के डौकी हे, के मुंह भर भर होथे, अभी समझे? हाँ। समझ गयो बाबा, लेकिन मोर मारे मैं मरत हों, ये डोकरी आके मोर संग में टक्कर लेथे। का होगे? का होगे? टक्कर नी लूँ रे, डोकरा नी सके कहिके तोर से टक्कर ले। का समस्या हे ते में तोर मारे ते मरत हस? सुनत हस बाबा। हाँ। मैं रहिथों सेन भाटा गाँव। अच्छा, अच्छा। तैं तो जानत हस। हाँ। मैं हमर गाँव के लड़की ले एक झन ला प्यार करथों। अच्छा, ये डोकरी। क्या है वो? ये टूरा काय कथे? काय कथे रे? ये क्या कथे जी? एक ठन लकड़ी ला दियार चढ़थों कथे वो। चुप। उसने नहीं कहाथे, मैं एक ठन लड़की ला प्यार करथों कहाथे स्वामी। एक ठन लड़की ला प्यार करथों कहाथे? हाँ। प्यार काला कथे वो? ओहो, वो मोर जोजवा, प्यार ला नहीं जानस वो। नहीं। पहिली ते मोला कैसे कहास? कैसे कहा? दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे, दे दे प्यार दे। मैं कहा? कहास नी। तहान ते कैसे कहा? ये दे नहीं, ये नहीं, ये दे नहीं। अच्छा, वो वाला ला। तहां ते चुपचाप चद्दर ला ओढ़ के सूत जास। वो वाला प्यार। अउ पढ़त रहन, नान नान अड़की अड़की रहन वो। हाँ, हाँ। अउ चड्डा पहने रहस इसने। हाँ, हाँ। अउ तोर चड्डा के पाछू दहा या चाकर चिराय रहय। तेला मैं ऐसे चिमकों। तहां ते ठाड़ बेंदरा कस कूदत। कैसे? करके कूदत तो। हाँ, हाँ, हाँ। वो वाला प्यार। अच्छा, ठीक है बाबू। तुहर मन के बात ला सुनथों ना दाई हो। हाँ दादा। तो मोर जी तो कैसे न कैसे लागथे। लेकिन एक बात हे। हाँ। मोर मारे मैं मरत हूँ। हाँ। वो लड़की ल जेला प्यार करथों, वो मोला पलट के नहीं देखे। हाँ, हाँ। मैं सुने हूँ कि ओडिशा हमर पंचनपुर गांव में हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के चिन्हा नरतोरी मुनगा सिर वाला कार्यक्रम होत हे कहिके। हाँ, हाँ। अब वहाँ कहाँ के बैगा आहे कहिके तक सुने। अच्छा, अच्छा। तो ये डोकरी। क्या है? ये कहाथे बैगा। मैं बन जाथों बैगा, ते बन जा बैगिन। मुई बैगिन। ये मुई काय रे? मुई माने मोर कोष्टा के हा। अच्छा, अच्छा। କାଣା କରବୁ ରେ ଅଜ୍ଞା? पेंटी के पियई में रे 16। ले। अरे 16 नहीं कहे, एको बेर 17 कह वो। 16 वो। 16 कथे कहात हस तो। जा ओला ठगबो। ठीक है, मैं बइगा। हाँ? मैं बइगा। मैं बइगिन। ते बइगा? हाँ। अउ? मैं बइगिन। ते बइगिन? हाँ। हमर पुरखा बइगिन बइगा होत आत हे रे बाबू। पूरा पीढ़ी के पीढ़ी। हाँ। ए बाबा। ओए। ए दाई। हाँ दादा। तुमन ला अउ ठगे बर दूसरा जगह नहीं ले। मिले? अरे ठगत नहीं ठगत नहीं हन, तोर हकीकत बतात हन। तोर जिंदगी बन जाही रे बाबू, तोर जिंदगी संभल जाही अगर हमर बात मानबे तब। अरे आए। मैं सहीच के कहत हूँ। हाँ। अगर ते बइगा अउ ते बइगिन नहीं होबे नहीं। हाँ। तो मैं भी उड़ीसा रहने वाला हूँ। अच्छा, अच्छा। अगर दवई ला ठग फूस करे, हाँ। कि तुमन ला कहाँ के गड्ढा में लेके बोजहूँ जानथस? हाँ। कहाँ के? कहाँ के? गौधस। अच्छा, अच्छा। साफ बतात हूँ। पहली दवई ला अपनाबे कि नहीं अपना? रा, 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 रा। ए अतका चैलेंज करत हे उड़ीसा को कहिके। हाँ। अरे महूँ छत्तीसगढ़ के बइगा हूँ, कैसे कथस ओ? हाँ। मैं देत हूँ तोला मोहनी दवई। ये हो। वो टूरी तोला जिंदगी भर छोड़ दिही नहीं। हाँ। साला मैं कलम कर दूँ। ये। कैसे कथस ओ? छोड़ दिही तो मैं एकर गर्दन उड़ा दूँ। ए डोकरी दाई। हाँ। सही ते कहत हस वो? सत्य। सत्य है, दे दे वो दवई ला। कति वाला? ए बाबा, ओए। जल्दी मोला दवई दे, हाँ। पतियाहूँ मैं। दे। कति वाला ला वो? करिया वाला दवई, मोर वाला ला। तोर वाला ला? 21 दिन ले मैं जोग नदी में तपस्या करे हों बिना वस्त्र के। वो खुड़मुड़ी घाट में। हाँ, ठेंगा मन सन कितना मिले हों मैं, हाँ। हाँ, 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 हाँ। कतका मोला बाटल लागे हे? लागे हे, लागे हे। 121 ठन। हाँ, ये ले बाबू दवई। बाबा, ओए। ते तो मोला सहीच के दवई दे दे गा। हाँ जी। त एला खा दूँ गा। अबे, खा देबे तो मर जाबे। आए? अरे वो लड़की ऊपर छिड़कना है। मैं कहत रहे हूँ, ये खाए के कहत रहे हूँ। त ये लड़की ऊपर छिटकना है? हाँ। त है बाबा। हाँ। एला छिट छुटा के देखो का गा। काकर ऊपर? अब ये सामने में डोकरी है, एकरो ऊपर छिट। मैं नहीं सकों रे, मोला कल्लाई नहीं करो रे दादा। एकर ऊपर छिड़क देबे त मैं कैसे करहूँ रे? ये किसे करही? ये तो खाली स्थान हो जाही रे। एला जे चाहत हस ना लड़की, हाँ। ओकरो पर छिटकना है। ए डोकरी, ऐसे? कैसे छिड़काव करही बता दे तो। कैसे छिटकबे, एती बतात हूँ। दाई वो। पीछे में स्प्रेयर, हाँ। 10 लीटर पानी, हाँ। ओमे घोल देना है। पूरा। पूरा घोल देना है। हाँ। अउ मारना है तोला फास, फास, फास। वो टूरी के मारे सही मो, सही मो, सही मो, सही मो। काला खाओ, काला बचाओ। लास्ट में तोर अंतिम हो जाही। ए, ते मोला लास्ट में अंतिम होय बर दवई ला दे हस। ये दे रे, फूल और कांटे में अजय देवगन हा मधु ला कैसे छींटथे? कैसे छींटथे वो बता। वो कॉलेज के दूसरा बिल्डिंग में बैठे रहिथे। मैं ते ओला बताबे के लिए उसमें छींटहूँ। अरे बाप रे। वो एमे आ जाही हाथ में। शर्ट ले खिंचा के। हाँ, तोरे पैंट के थैली में से भर देबे। तो घानी तो पीछू कर रही अउ छींटबे, आगू डाहर नी छींटबे, नहीं तो बिचारी के आँखी कान फूट जाही। सही कहत हस वो। हाँ, अउ सीतहा छींटबे। काबर? तोर भूरा माहुर, ब्लास्ट, हाँ। तोर वो काय काय कथे ते बीमारी सब सड़प हो जाही। छींटबे। अब एक चीज अउ हे रे बेटा, का बात है? एक ठे छोटे से मंत्र है, मैं जैसने बोलहूँ ना, वैसने बोलबे। का ये दवाई ला छींटे के पहले मंत्र घलो पढ़ना पड़ी? हाँ। कैसे मंत्र है बाबा, जल्दी जल्दी बता। जय हनुमान। जय हनुमान। पड़ जाए मेरी जान। पड़ जाए मेरी जान। हटा सावन की घटा। हटा सावन की घटा। टूरी ला छोड़े, डोकरी ला पटा। टूरी ला छोड़ के। ये कैसे बनी? डोकरी ला छोड़ के टूरी ला पटा कबे तो फबी हो। ए देख, का ये मंत्र जैसे तोला याद नहीं है ना? हाँ। जय गैंदू बाबा, ए दवाई देहस, ए सदा दिन के लिए मोर हो जाए कहिके छींट तो देबे रे बाबू। खाए कहाँ? बिल्कुल फरक नहीं खाए। ए डोकरी दाई। लस खा जा। बाबा। हाँ। एकर जोहर तुहर कीमत है। हाँ, हाँ। जो मैं दान पुण्य करहूँ, हाँ। ये दवाई असर करही, ओकर बाद में दान पुण्य करहूँ। ते जा, ठीक, जा। ले जा। मत खिसियाहू का क्या घुमा नहीं, नहीं, नहीं। नहीं खिसियान, नहीं। ले तुमन साइड हो जाओ। हाँ। अब मैं चलत हूँ। चल भाई, अब ये मन हा बैगा न बैगी अन कहिके किहिन हे अउ दवा ल दे दिन हे। नहीं, अब विश्वास करे ले फलदायकम होथे कथे, लेकिन मोर रानी कद्दा घूमत होही कहत हूँ। मोला समझ नहीं मिलत हे कि पंचनपुर गांव में आज रावण मारत हे अउ दसरा मनात हे। वही तरफ गिस होही, वही तरफ चलथों, चल। ये दई हाय। पिरइस। पिरइस होही रे, पहली पहली टक्कर हे। कस रे टूरा? का होगे टूरी? आँखी नहीं दिखी तो बता तू। का होगे? एक लड़की ल धक्का देके चलत हस। मैं? हरामजादा कहीं के। ए! आई रे। ते मोला उल्टा पुल्टा गारी मत देबे। का करबे ता? मोर आँखी ह नहीं दिखी तो नहीं दिखी। हाँ? अतना जबर रस्ता में तोरो आँखी नहीं। अरे चल हट। ये टूरा पी पुआ डारे हे का कथों गा? पागल कहीं के। अब्बड़ छटर पटर रस्ता में मोर आवत हे, मोला बोलत हे कि तोर आँखी नहीं दिखे बोलत हस, हरामजादा कहीं के। ए रानी, सुनत हस? काय? मैं तोर से प्यार से बात करथों ना, हाँ। त ते मोला चाबे सही हटकथस ते। करबो नहीं ता, ते कोन होथस रे, तोर से प्यार के संग गोठियाबो? मैं? हाँ। मैं कोन होथों जानथस? हाँ। मैं तो तोर मजनू हूँ। चल हट, पागल कहीं के। अरे तोर सही से मोर आगे पीछे दसों झन घूमथे समझे, ओला मैं घास भी नहीं डालूं। ओला अच्छे। ते काय डालबे वो? गोबर। सही कहे। सुनत हस, तैं बोलथस कि मैं तोर सही आगे पीछे में घास नहीं डालों बोल के। हाँ। अरे रानी, तोला तो पता है कि आज 3 साल होगे कि तोर आगे पीछे में दौड़त हूँ, घूमत हूँ। का? तोर मया में कितना पागल हूँ, मैं जानत हूँ और सिर्फ मैं जानत हूँ। का बोले? एक बार और बोल के देख। तोर प्यार में मैं जितना पागल हूँ ना रानी, तो चल हट, पागल कहीं के। काय गड़िस हे वो? ये हैंड माइक ला धरे हों ते हरे वो। यही। लेव रे, दवाई के असर ह जादा बेरा नी रहाय रे। जो छीटना हे तेला छीट डार रे टूरा। ए रानी, सुनत हस? बता ना। मैं जब कि तोला प्यार से समझाथों, तोला समझ में नहीं आथे। मैं बोल देंव ना, मैं तोर से कोई प्यार व्यार नहीं करूँ। अउ ते मोला प्यार करथों कहिथस, चल हट जा उधर तोर घर ला। सुन ना। हया, हया, भारी फास्ट हे टूरी हा। लसित मलिंगा के बहिनी हे का कथों हा। मतलब ते खूबसूरत चेहरा धरे हस, अपने आप ला बहुत स्मार्ट समझत हस। अरे समझबो नहीं, स्मार्ट हन ना, ओकर नाम से समझत हन, तोर से ही जानबे। हाँ यार। अरे मोर में का कमी हे जो मोला ते प्यार नहीं करस? ले मोला भाव से नहीं बता तू। मैं बोल देंव ना बार बार कि तोर से कोई मोला प्यार व्यार नहीं, प्यार व्यार के चक्कर में मोला पड़ना नहीं हे, समझे? ऐसे का? दवाई ला छीट रे लुड़ू। ए लुड़ू, लुड़ू खेलबे जा घर में, नहीं छीटबे ता। जबकि ये लड़की ल मैं प्यार से बोलत हूँ, अब मोर प्यार के अदा ही करत हूँ। हाँ। तो एला समझ में नहीं आथे। लेकिन मैं भी एरे गरीब इंसान नहीं हूँ। हाँ, हाँ। मैं भी एक बाबा से दवा लेके आया हूँ। हाँ, हाँ। और वो दवा ले लड़की ऊपर में छीटहूँ ना, हाँ, हाँ। तब ये लड़की ला समझ में आही। ये दे, छीट रे, छीट रे। जय हो। छीट, छीट, छीट। ए बाबा, लेकिन वो मंत्र जो बोले रहिस, ओला तो भुला तो गेंव। हाँ, लेकिन एक बात किहिस हे, अगर मंत्र ल भुला जाबे बेटा, तो बइगा के नाम ला लेबे अउ दवाई ला छीट देबे कहिस हे। वो बइगा के नाम ला लेथों। जय गंदू बाबा, तोर दवाई दे, दवा ए लड़की के ऊपर में जबरदस्त तुरंत असर कर। अउ काकरो ऊपर झन परबे रे दवाई, तहाँ लफड़ा पहा चेक गे, चेक गे दवाई ऊपर चेक गे। जा, जा, वहाँ तहाँ जा। ये दई, मोला तो अभी जो टूरा के सुरता नहीं आवत रहिस दई, अउ अभी कैसे वो राजा के के सुरता आवत हे। हे भगवान, मैं का करंव दई? अभी तो कहाँ न कहाँ चल दिये हवय, अउ ओकर करा मैं कइसे जावंव जल्दी से? नहीं, मैं ओकर साथ में जल्दी से जाथंव। जा, जा, अउ ओकर से मिल लेथंव। हाँ, कांजी हाउस में हाबे, तोर इंतजार करत हे। परी, परी। ए राजा। का होगे? अरे सुन ना। कइसे? तैं कहाँ जावत हस अकेला? मैं? हाँ। मैं तो पंचमपुर नाच देखे बर जात हंव। अरे बाप रे, नाच देखे ले जावत हस? हाँ। सुनत हस का जी? का होगे? मैं भी सुन ना अकेली हवंव। मोला तोर साथ में लेके जाबे का? तैं? हाँ। मोर साथ में जाहूँ कथस? हाँ। हम नइ जान भाई तोर साथ में। काबर नइ जावस? तैं बहुत झगड़ा करथस ना, ओकर नाम से नइ जान। ले ना। टूरी ढेरियात रही तो ये टूरा ढेरियात हे अब। हमन अब भीड़ देथन का वो? ले, त इसने में हमर मेहनत करे हन, दवा के पइसा फोकट हो जाही वो। ले रे, एको दान हमू मन देखबो कथों। अरे सुन ना। का होगे? मैं तोला ना बहुत दिन से मया करथों गा। ये रानी। काई? इती तीर में आना। बता ना। का बोले, एक बार बोलना। तोर से ना। हाँ। मैं इतना असन मया करथंव। सच में? तो कइसे? लेकिन एक ठो बात बता। ऐ का बात हे, बता ना। मैं 2 साल से तोर आगे पीछे घूमत रहेंव, तेला ते जानत हस। मैं जानत हंव ना। मैं कतना मया करथंव, तेला भी जानत हस ते। हाँ। लेकिन अतका दिन से तो भाव खात रहे। आज तैं बोलत हस कि मैं तोला मया करथंव कहिके ना। हाँ जी, मैं तोला मया करथंव। तो मोर दिल कइसे लगे जानत हस? हाँ। मत पूछ। अरे छोड़ ना। त नाचा देखे जाबो? कुछ बोलना चाहत हस का? हाँ। हाँ। लेकिन जब भी मैं तोला देखथंव ना, हाँ। मोर मुंह से एक शायरी याद आ जाथे यार। अरे तो बोलो ना। बोलों का? हाँ। दिल एक मंदिर है। क्या बोला? क्या बात? दिल एक मंदिर है और तुम उनकी मूरत हो। आहा। भगवान कसम रानी, तुम कितनी बहुत खूबसूरत हो। ये झूठ बात, झूठ बात। ए डोकरी। क्या है मेरे दोस्त, ये क्या है मेरे जोड़ी? घर एक कोठा है। क्या बोले जी? घर एक कोठा है। ओ! तुम उसकी भैंसी हो। माँ कसम डोकरी, तुम झउहा झउहा गोबर देती हो। एक चोता नहीं। राजा। हाँ रानी। रोड पे जितनी मोड़ नहीं, उतनी मेरी बालों पर है। क्या बोले, क्या बोले? रोड पे जितनी मोड़ नहीं, ऐसी क्या? उतनी मेरी बालों पर है। अच्छा। रसगुल्ले में ज्यादा रस नहीं, अच्छा। क्योंकि मेरे गालों पर है। ए डोकरी, तोर गाल में कतका रस हे वो? मोर हा सुतई हो गे हे वो। अच्छा, अच्छा, ले तो, ले तो, ले तो। अउ मोर बाल में कतका मोड़ हे? हाँ। हैं? गांठ गांठ में मोड़ हे मोर। तो गांठ गांठ में मोड़ हे। त ये सुन। हाँ, ले बता। अजी गिजिर गिजिर तुम हंसती हो तो क्या जंचती हो? ये मुसवा मन कस हाँसथस। बोलिए, बोलिए। अजी गिजिर गिजिर तुम हंसती हो तो क्या तुम जंचती हो? शाबाश। जरा हमें भी बता दो, तुम कौन सी मंजन घसती हो? अजी एक से प्यार करो उसे राजू कहते हैं। क्या बोला मेरे डार्लिंग? अजी एक से प्यार करो उसे राजू कहते हैं। शाबाश। दूसरा नंबर से और प्यार करो उसे आसाराम बाबू कहते हैं। अजी रोड पे चलो, किनारे पे क्या रखा है? रखा है। अजी रोड पे चलो, किनारे पे क्या रखा है? शाबाश। प्यार करो इस बुड्ढी से, जवानी में क्या रखा है? ए रानी। का? लेकिन एक बात हे। का बात हे? सुनत हस? हाँ। जब भी मैं तोला देखथंव ना, हाँ। तो तोर एक ठे चीज मोर दिल ल भा जाथे वो। अरे का चीज हे वो, जो कि तोला भा जाथे? सुनत हस? हाँ। जब भी तैं कोरगा समर ओढ़ के निकलथस, हाँ। खोपा में खोपा पारथस, हाँ। अउ में गजरा लगाथस, सही। वो मोर मन ला कइसे भाथे जानथस? ईमान से। जोड़ी। एक खोपा म गजरा काबर लगाथंव जानथस जी? काबर? तोला सिर्फ लुभाए बर। सही कहाथस। हाँ। ये रानी। काई? ए वो, मोर गजरा खोपा कइसे हे? आय? कइसे हे मोर गजरा खोपा हा? जय हो। तोर गजरा खोपा तो अतकीच बड़े वो। अतकीच बड़े तोर गजरा खोपा हा। दिन दिन उसने थोरे रही जोड़ी। एकन बने अड़ुक बड़, नी तो अतेक बड़ तोर खोपा रहितिस तो मोरो मन हा लुभातिस वो। जवानी में कतका रहिस हे? अड़ुक रहिस हे जवानी। हाँ, तो उसने दिन दिन नी रहा जोड़ी। उमर घटत जाथे तोर खोपा के साइज छोटे होत जा। हाँ। ठीक, ठीक। ओला तो कहे हे। का कहे हे? पानी गिरत हे। पानी गिरत हे। किसान मुस्कुरावत हे। किसान मुस्कुरात हे। पानी गिरत हे, किसान मुस्कुरावत हे। हाँ। दाई की डोकरा, आज 4 दिन हो गे। हाँ, हाँ। मोर चड्डी नी सुखावत। अबे! लेव, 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 लेव। ए रानी। काई? कइसे लागथे जानथस? कइसे लागथे बता ना। गजरा खोपा वाली ओ। क्या बात है। ये मोर गजरा खोपा वाली। का? ए रानी। काई बता ना। चल ना, एदे सामने में पंचमपुर हे, वहाँ कार्यक्रम होत हे, कहाँ के जानथस? हाँ। छत्तीसगढ़ के चिन्हार नरतोरी मुनगा शेर वाला। अच्छा, तो चल ना, जल्दी से जाबो। चल, दोनों साथ में नाचे देखे जाबो। चल, चल, हमू मन जाबो। ये टक नहीं होय दाई, टकाटक के। ए रानी। Yes, yes. सुनत हस? Oh my God. अतना दिन के बाद मैं तोर से मिले हूँ ना। ओए दादा रे। तो मोला तो छोड़ा नहीं पाते भाई। Oh my God. ए रानी। Yes, yes. लेकिन एक बात है। Fuck me. 2-2 साल ले मैं तोर आगे पीछे घूमें। कम ऑन मोर डोकरा। लेकिन ते मोला भात नहीं दे ना। कैसे नहीं? लेकिन आज मोर प्यार के जीत होइस। लेकिन एक बात है रानी। यस, यस। सुनत हस? सुना ना जोड़ी। तोर चेहरा थोकिन मोला दिखा ना। चेहरा ला का जोड़ी, एती ला देख ले, ओती ला देख ले, चारों खूंट ला देख ले जोड़ी। लेकिन तोर चेहरा तो अभी देखा। ले ना देख। डोकरी फोकली नरियर खोटली। डोकरा भिड़े हे, ओका हाथ ये छोकरा भिड़े हे भड़वा हा। लेकिन मोर रानी मोर संग में गले मिलिस, ओ कहाँ भागिस? ता तो मैं कहाथों मोला किसे बुड़की कुकरी कस लागत हे रे कहाथों। मोर डोकरा तो बने बायलर कुकरी कस लत लत ले हे कहाथों रे। ना जाने मोर मन में मैं अउ का का समझत हे। डोकरी मइसे मन ला घलुक नी गुनो रे। ए डोकरी, हाँ। सुनत हस, मोर रानी हे कहिके मैं कस के ओला पोटार के धरत हों मैं कि आज 2-3 साल के बाद भी मोर संग में मिले हे कहिके। ते प्यार में अंधा हो गे हस बेटा। का बोले? हव, मोर करा एक ठन अउ दवाई हे। का दवाई वो? ते कमजोर हो जाबे तो मोर करा आबे। गो। घोड़ा अस कूदबे। सही कहाथस दाई। हाँ, ले मैं जात हों बेटा, हैं? लेकिन एक बात हे दाई, ये तोर खोपा के तोर गजरा ला देखथों ना एला। अउ बेइज्जती नहीं करना रे। हाँ। हाँ। ये डोकरी। हाँ। सुन ले ना वो। कौन कहता है कि बुढ़ी इश्क नहीं करती? क्या बोले, क्या बोले? कौन कहती है बुढ़ी इश्क नहीं करती? हाँ। मैं इश्क करती हूँ, हाँ। मगर दुनिया वाली मेरे को शक नहीं करती। हाँ, ये डोकरी दाई। हाँ। लेकिन तोर खोपा गजरा कइसे कहाथे जानथस? कइसे कहाथे रे? गजरा खोपा वाली, ओ, गजरा खोपा वाली, गजरा खोपा वाली।